का सोचा तड़ा फुटकौन? कुछ ना। अच्छा तो एगो सवाल बताओ, का हो? गोल घर कहाँ बा? पता ना। ये पढ़ेला इति को लइका नु बता दी। पता ना। जब ना देखो जब मारे के बहाना ढूंढत रहेलो कोनी ना पटना। ये पटना कले के पता ना कले रे। पटना कोनी हो थोड़ा तो तारा सुनाइल कम होई अगर कान का अपन जाके इलाज खराब हो। हमार कान खराब हो गई हैं? बाकी चीज सुना जाता ही हमरा ना सुनाइला। जब ना देखो तब मारत रहत रहे हमरा के लइका ना खेलवाना हो गइल बनी जुजू ना हो गइल बनी जब ना तब जब बजा दो अब पढ़बो तइए न होई। अब जाती नाजी से कहे आज ही भी कहे जाला रे। सोचो मन लगा कर सही सोचो देखो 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 का तरह होला। नो प्लीज डोंट डिस्टर्ब मी बड़ा तड़ाई करी ठीक है।